रहिया आहियूं त चूंड निशान न मिलण कंहिं बि जमायतुनि खे चूंडनि में हिसो वठण खां नथो रोके सघे। इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो आइन जे ख़िलाफ़ आहे, उन जे करे उनखे मुअतल कयो थो वञे। उन सां गॾोगॾु सुप्रीम कोर्ट पेशावर हाई कोर्ट जे फ़ैसिले खे बि कालदम करार ॾिनो वियो आहे। उन सां गॾोगॾु PTI जे हवाले सां बि हिकु फ़ैसिलो साम्हूं आयो आहे। सुप्रीम कोर्ट जो चवणु आहे त PTI सियासी जमायत हुई ऐं आहे, ही अहम फ़ैसिलो आहे। जीअं जीअं फ़ैसिलो अची रहियो आहे हीअं अव्हांखे ॿुधाए रहिया आहियूं असां बि त ही सुप्रीम कोर्ट पेशावर हाई कोर्ट इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो कालदम करार ॾेई छॾियो आहे। सुप्रीम कोर्ट पेशावर हाई कोर्ट ऐं इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो कालम करार ॾेई छॾियो आहे। वॾो फ़ैसिलो आहे जंहिं ते सभिनी जूं नज़रूं इन खां पहिरीं जॾहिं फ़ैसिलो ॿुधाइण जी कोशिशि कई वई, उन खां पोइ इजलास कोठायो वियो। इजलास में सभु जजिस साहिब जेके उते वेठा आहे, उन खां पोइ जेको आहे सो हिकु एजेंडा जारी कई वई त सुभाणे जेको आहे सो सुप्रीम कोर्ट फ़ैसिलो ॿुधाईंदी। रजिस्ट्रार तरफ़ां इहो बयान जेको आहे सो जारी कयो वियो हो। उन खां पोइ जेको आहे हाणे सुप्रीम कोर्ट पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाए रही आहे। फ़ैसिले में कुझु ॻाल्हियूं आयूं आहिनि जेके सुप्रीम कोर्ट जा हुकुमनामा हिन वक़्तु जारी कया विया आहिनि। उन्हनि मां चूंड निशान न मिलण कंहिं बि जमायतुनि खे चूंडनि में हिसो वठण खां नथो रोके सघे। उन सां गॾोगॾु सुप्रीम कोर्ट सुन्नी इत्तेहाद काउंसिल खे मख़सूस सीटूं ॾियण जो हुकुम ॾिनो आहे। सुप्रीम कोर्ट चयो आहे त तहरीक इंसाफ़ क़ौमी असेंबली में मख़सूस सीटुनि जी हक़दार आहे। हीउ फ़ैसिलो जीअं जीअं अची रहियो आहे अव्हांखे असां ॿुधाए रहिया आहियूं। ही अहम फ़ैसिलो आहे। सिंध TV न्यूज़ जी स्क्रीन ते अव्हां हिन वक़्तु ॾिसी रहिया आहियो। लाइव मंज़र आहिनि जेकी सुप्रीम कोर्ट जे जज साहिब आहिनि जेके उहे ॿुधाए रहिया आहिनि। 13 रुकनी बेंच आहे जेका फ़ैसिलो ॿुधाए रही आहे, जंहिंजी सभई चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ा करे रहियो आहे। अहम ॿुधणी बाबति अहम फ़ैसिलो आहे जेको अवां सां शेयर करे रहिया आहियूं। सुप्रीम कोर्ट पारां हाई कोर्ट जो फ़ैसिलो कालदम करार ॾिनो वियो आहे। उन सां गॾोगॾु इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो कालदम करार ॾिनो वियो आहे। इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो आइन जे ख़िलाफ़ आहे, उन जे करे उनखे कालदम करार ॾिनो पियो वञे। इहो चवणु आहे सुप्रीम कोर्ट जो। सुप्रीम कोर्ट PTI खे मख़सूस सीटूं ॾियण जो बि हुकुम ॾेई छॾियो आहे। सुप्रीम कोर्ट जो चवणु आहे त चूंड निशान न मिलण कंहिं बि जमायतुनि खे चूंडनि में हिसो वठण खां नथो रोके सघे। जीअं जीअं फ़ैसिलो अची रहियो आहे हीअं अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिन वक़्तु तहरीक इंसाफ़ क़ौमी असेंबली में मख़सूस सीटुनि जी हक़दार आहे। इहो सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आहे। हिन वक़्तु फ़ैसिलो जेको आहे हिन वक़्तु अचणु जारी आहे। जीअं ई फ़ैसिलो अची रहियो आहे असांखे ॿुधाए रहिया आहियूं। तमाम वॾो फ़ैसिलो आहे, अहम ॿुधणी आहे जंहिंजो फ़ैसिलो हिन वक़्तु हली रहियो आहे। कुझु फ़ैसिले जूं कड़ियूं जेके अव्हांखे ॿुधाए रहिया आहियूं। हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे अपडेट ॾेई रहिया आहियूं त चूंड निशान न मिलण कंहिं जमायतुनि खे चूंडनि में हिसो वठण खां नथो रोके सघे। इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो आइन जे ख़िलाफ़ आहे, इन करे सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो कालदम करार ॾिए थी। उन सां गॾोगॾु सुप्रीम कोर्ट पेशावर हाई कोर्ट जो फ़ैसिलो बि कालदम करार ॾेई छॾियो आहे। इन हवाले सां सॼी अस्पताल ते ॻाल्हाईंदासीं। असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे सीनियर सहाफ़ी सीनियर तजनिगार शाहिन कुरैशी साहब। अस्सलाम वालेकुम शाहिन साहब। शाहिन कुरैशी साहब, अवां ॾिसी रहिया आहियो वॾो फ़ैसिलो आहे जंहिंखे सभिनी जो इंतज़ार हुयो। सुप्रीम कोर्ट हुकुम ॾिनो आहे त पेशावर हाई कोर्ट जो फ़ैसिलो कालदम करार ॾिनो थो वञे। अवां कीअं था ॾिसो? मैं उर्दू में बात कर सकूंगा जरूर जी।
جی شاہین قریشی صاحب، یہ سپریم کورٹ کا اہم فیصلہ ہے جو اس وقت جو ہے بتایا جا رہا ہے، اس حوالے سے کیا کہیں گے آپ؟ اب حکومت کو تو مزید پریشانی ہوگی کیونکہ سپریم کورٹ نے جو ہے جو مخصوص ہیں وہ پی ٹی آئی کو دیے۔ ٹھیک ہے، سپریم کورٹ کا فیصلہ جو ہے وہ آیا ہے، 8 جج ایک طرف ہیں اور جو چیز جو ہے وہ ان کا نقطہ نظر دوسرا ہے، اور سپریم کورٹ کے فیصلے کو جو ہے ماننا جانا چاہیے کہ وہ کہتے ہیں کہ، لیکن اس میں ایک بات اہم ہے کہ پی ٹی آئی کو دے دیتی تھے، جو کہ وہ یہ سمجھتے ہیں کہ پہلے بھی ایک سیاسی جماعت تھی، اب بھی سیاسی جماعت ہے اور اسے انتخابی نشان سے محروم کیا گیا، لیکن اس کے اندر 2 باتیں جو ہیں ہو جائیں گی کہ جو کانسٹیٹیوشن کو ری رائٹ کرنے کی بات ہے نا، کہ قاضی فائز عیسیٰ اور جج صاحبان کا کانسیپٹ یہ تھا کہ جو ان کا مینڈیٹ ہے، جو اپیل ہے، اس کے دائرہ کار میں رہنا ہے، تو وہ تو اپیل جو ہے سنی اتحاد کونسل کی جانب سے تھی، تو سنی اتحاد کونسل کو تو نہیں دی گئی، پی ٹی آئی کو دی گئی ہیں، تو اس کا مطلب ہے کہ جو کیس نہیں بھی تھا اس کو جو وہ کہہ رہے تھے کہ اس کی نیچر کو دیکھ کر تو ہم جو ہیں فیصلہ کر سکتے ہیں، تو یہ اس طرح کے فیصلوں سے جو ہے ججوں کی ذہنی آرا بھی آ گئی ہے، اور انہوں نے ٹھیک ہے قانون کے مطابق فیصلہ کیا ہوگا، لیکن جو چٹھی نہیں تھی سپریم کورٹ میں، یہ بھی کہا جائے گا کہ اس میں تو سنی اتحاد کونسل نے کہا تھا کہ یہ ہمارے ارکان ہیں، یہ ہمیں دی جائیں، کیونکہ وہ تمام ان کو آزاد ڈکلیئر کر دیا تھا، اور آزاد جو ہیں انہوں نے جوائن ہو گئے تھے سنی اتحاد کونسل میں۔ اب انہوں نے ان کے آزاد ہونے کے سٹیٹس کو ختم کر دیا ہے کہ بھئی پی ٹی آئی جو ہے ان کو انتخابی نشان نہیں دیا گیا تھا، تو اس میں یہ بات کی جائے گی کہ جو بات جو ہے اس طرح عدلیہ جو ہے سیاست میں بھی کہا جائے گا کہ آ گئی ہے کہ بھئی پی ٹی آئی کی تو درخواست بھی نہیں تھی اور پی ٹی آئی کو دیے جا رہے ہیں، لیکن یہ کہ دوسری طرف یہ کہا جاتا ہے کہ آئین کی روح کے مطابق وہ لوگوں نے چونکہ جب ٹکٹیں اپنے جمع کرائی تھیں انتخابی کاغذات جمع کراتے وقت، تو اس وقت انہوں نے پی ٹی آئی کا فارم دیا تھا، لیکن وہ لوگ جنہوں نے پی ٹی آئی کا نہیں دیا اور آزاد دیا ہے تو یہ معاملات لہذا انہیں کہا گیا کہ وہ ایک فہرست جمع کرا دیں۔ تو ٹھیک ہے، میں یہ کہتا ہوں کہ جو بھی ہے عدالتی فیصلوں کے تحت ہونا چاہیے، اگرچہ پاکستان میں یہ بھی ایک ماضی ہے کہ عدالتی فیصلوں کے ذریعے جو ہے عدالتی حل بھی ہوتے ہیں، اور جو 17 جو ہے آرٹیکل 17 کا جو پنجاب میں حکومت ختم کرنے یا نہ کرنے کے معاملے میں ری رائٹ کیا گیا تھا، جس میں جو ہے پنجاب حکومت کو ختم کرنے یا نہ کرنے کے بارے میں جو ووٹ کاؤنٹ نہیں ہوگا، ووٹ خلاف دے دیں گے لیکن ووٹ کاؤنٹ نہیں ہوگا، تو وہ بھی میرا خیال ہے کہ عدالت کے دائرہ کار میں نہیں تھا۔ تو جو اختلافی نوٹ ہے وہ بھی یہی کیا گیا ہے کہ جو وہ کہتے تھے کہ جو ہمارے پاس جو ہے وہ جج صاحبان جو قاضی فائز صاحب کے ہم خیال تھے، وہ یہ کہتے تھے کہ ہمارے پاس کیس جو ہے وہ سنی اتحاد کونسل کا ہے، تو پی ٹی آئی کا کیس نہیں ہے، تو یا تو پی ٹی آئی درخواست دیتی کہ ہمیں بلے سے کیوں محروم کیا گیا ہے اور وہ اس کیس کو سنا جاتا، لیکن اسی کیس میں بلے کے نشان واپس لینے کو غلط اقدام قرار دے کے یا ان کو امیدواروں کو آزاد قرار دے کر جو ہے کہ فیصلے کو غلط کہا گیا جو ہے الیکشن کمیشن کے، اور جو اس کو پشاور ہائی کورٹ نے انڈورس کیا تھا اس کو بھی غیر قانونی اور غیر آئینی قرار دے دیا گیا ہے۔ تو میں سمجھتا ہوں کہ ٹھیک ہے، اعلیٰ عدالت کا جو فیصلہ ہے وہ اس کو تسلیم کیا جانا چاہیے، اور یہ ایک جمہوری پروسیس چل رہا ہے، لیکن یہ بھی بات ہے کہ سپریم کورٹ کے اندر پہلے بھی سپلٹ ہوتی تھی، جب بندیال کورٹ تھی تو جب فیصلے پتہ چل جاتا تھا، لیکن اس بار ایک چیز ضرور دیکھنے میں آئی ہے کہ فیصلہ کوئی بھی صحافی یا دیگر لوگ جو ہیں اسپیکولیٹ نہیں کر سکے، لوگوں نے جج صاحبان نے اپنی آراء جو ہے، اپنی قانونی جو ہے سوچ جو ہے اس کا اظہار یہاں فیصلے میں کیا ہے، اگرچہ یہ پہلے بھی جو آرگومنٹ ہو رہے تھے، ریمارکس آ رہے تھے، اس سے پتہ چل گیا تھا کہ یہ سپلٹ ہوگا، اور گزشتہ روز بھی صحافیوں میں کے مابین یہی بات ہو رہی تھی کہ کیونکہ 2 اجلاس ہوئے ہیں
اس کے فیصلے کے سلسلے میں سپریم کورٹ کے 13 شاہین قریشی صاحب یہ بھی فرمائیے گا کہ اب اس فیصلے میں جو حکومت سپریم کورٹ نے جو فیصلہ دیا ہے کہ مخصوص سیٹیں جو ہے وہ پی ٹی آئی کو دی جائے، اب حکومت کو اگر دیکھتے ہیں کہ حکومت کے پاس تو پھر تو میجورٹی کم ہو جائے گی، پھر یہ صورتحال کہاں جائے گی؟ یعنی وہ کوئی آئینی جو ہے تبدیلی وغیرہ کا کام نہیں کر سکیں گے. وہ اکثریت جو تھی اس وقت حکومت کو وہ نہیں رہے گی. حکومت کے بارے میں اس عدالتی فیصلے کے علاوہ بھی ایک بات کہہ دیتا ہوں کہ صورتحال ہے کہ وہ اپنے مین اتحادیوں کا جو ہے اعتماد جو ہے حاصل نہیں کر پا رہے. جو 2 روز پہلے صدر آصف علی زرداری نے کہا ہے کہ نون لیگ جو ہے کامیابی سے حکومت نہیں کر پا رہی، اور تو لہذا چونکہ وہ اپنے اتحادیوں کو بھی ساتھ نہیں ملا رہے، جس میں بجٹ پہ مشورے، ایس ڈی سی پی پہ جو ہے مشورے، تو وہ ساری چیزوں میں اختلافات نظر آ رہے ہیں. یہاں تک کہ گزشتہ 2 روز پہلے دورے میں صدر زرداری نے لاہور میں کہا کہ نون لیگ جو ہے آئینی جو ہے عہدے ان کا بھی احترام نہیں کر رہی. تو وہ ظاہر وہ پنجاب کی طرف بھی اشارہ تھا کہ پنجاب کے گورنر کی جو ہے کوئی حیثیت نہیں ہے. آپ یہ فرق دیکھ سکتے ہیں کہ پنجاب کے گورنر کو بھی کس طرح محدود ہے، اور وہاں پہ سندھ کے اندر گورنر جو ہے وہ تو روزانہ جو ہے متحرک ہیں سندھ کی مراد علی شاہ کی حکومت کے خلاف. تو موجودہ حکومت کی جو ہے مہنگائی کی پالیسی اور جو ہے غربا کے اوپر اور تنخواہ دار طبقے کے اوپر جو ٹیکسوں میں اضافے سے آلریڈی نون لیگ کا جو ہے کافی اس کا نقصان ہوا ہے، اور اس نے لوگوں کی چیخیں نکلوا دی ہیں. تو ظاہر ہے کوئی بھی جمہوری سیاسی جماعت جو ہے وہ اس کا ساتھ اس طرح نہیں دے گی، کیونکہ عوام بہت شدید تکلیف میں ہے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ پیپلز اچھا شاہین قریشی صاحب یہ بھی فرمائیے گا، یہ فیصلہ تو آ رہا ہے، اس میں یہ بھی کہا رہا ہے کہ 15 میں جو ہے الیکشن کمیشن جو ہے وہ مخصوص نشستیں جو ہے وہ پی ٹی آئی کے حوالے کرے. اب آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ جو حکم دیا گیا ہے سپریم کورٹ کی جانب سے الیکشن کمیشن کو، تو کیا الیکشن کمیشن جو ہے وہ 15 دن میں ہی یہ مخصوص نشستیں جو وہ پی ٹی آئی کو دے سکتی ہے، یا پھر اس کے لیے جو ہے ٹائم لے سکتی ہے؟ نہیں وہ کوئی ٹائم نہیں ہے، کیونکہ ایک فیصلہ ہے، اور آلریڈی جو ہے الیکشن کمیشن کہہ چکی ہے کہ جو سپریم کورٹ کہے گی اس پر منون عمل ہوگا، اور ہونا بھی چاہیے، ورنہ تو ایک بڑا اور بحران ہو جائے گا. آلریڈی پاکستان میں اقتصادی، سیاسی، عدالتی بحران ہے، اور 6 ججوں کے خط کا مسئلہ چل رہا ہے اور دیگر چل رہے ہیں. اور جو ہے پی ٹی آئی کا پرابلم یہ ہے کہ وہ سیاسی طور پر انگیج نہیں کر رہی. کبھی وہ کہتے ہیں ہم آرمی سے بات کریں گے، کبھی وہ کچھ کہتے ہیں. تو پاکستان کی یہ جو صورتحال ہے اس کے اندر چائنا بھی جو ہے وہ نہیں کر رہا، اور جن کنڈیشن پہ ان کو جو کچھ قرضے مل رہے ہیں آئی ایم ایف سے، اس میں تو لوگوں کا جینا دو بھر ہو گیا ہے. میں سمجھتا ہوں کہ نون لیگ کو خود اپنے اتحادیوں کے ساتھ جو ہے بڑی دشوار صورتحال کا بھی سامنا کرنا پڑ جائے گا. جی ٹھیک ہے شاہین قریشی صاحب، آپ ہمارے ساتھ موجود تھے، آپ کا بہت بہت شکریہ. جی ناظرین، شاہین قریشی صاحب سینئر تجزیہ ہمارے ساتھ موجود تھے، اور اس سے بہت ساری ڈسکس ہوئی سب فیصلے کے حوالے سے. हिन वक़्तु तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सुप्रीम कोर्ट सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी मख़सूस सीटुनि बाबति फ़ैसिलो ॿुधाए रही आहे. चीफ जस्टिस कादी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में 13 रुकनी बेंच फ़ैसिलो ॿुधाए रही आहे. जीअं जीअं फ़ैसिलो अची रहियो आहे असां नाज़रीन खे ॿुधाए रहिया आहियूं त हिन वक़्तु जेको फ़ैसिलो अची चुको आहे उन में चयो पियो वञे त चूंड निशान न मिलणु कंहिं बि जमायतुनि खे चूंडनि में हिसो वठण खां नथो रोके सघे. इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो आइन जे ख़िलाफ़ आहे. तहरीक इंसाफ़ सियासी जमायत हुई ऐं आहे. तहरीक इंसाफ़ क़ौमी असेंबली में मख़सूस सीटुनि जी हक़दार आहे. उन सां गॾोगॾु सुप्रीम कोर्ट, पेशावर हाई कोर्ट ऐं इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो कालदम करार ॾेई छॾियो आहे. अवां खे आगाह करे रहिया आहियूं सुप्रीम कोर्ट जो अहम फ़ैसिलो आहे जेको हिन वक़्तु ॿुधायो पियो वञे, ऐं उन सां गॾोगॾु जेको हिन वक़्तु सुप्रीम कोर्ट, पेशावर हाई कोर्ट ऐं इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो जेको आहे उहो कालदम करार ॾेई छॾियो आहे. सुकोर्ट इलेक्शन कमीशन जो मख़सूस सीटुनि बाबति नोटिफिकेशन बि कालदम करार ॾेई छॾियो आहे. हीअ बि अहम ख़बर आहे जेका हिन वक़्तु हुकुमनामो जारी थी वियो आहे. सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमीशन जो मख़सूस सीटुनि बाबति नोटिफिकेशन बि
कालदम करार ॾेई छॾियो आहे। हीअ अहम ख़बर आहे फ़ैसिले जे जीअं जीअं अची रहियो आहे तीअं असां नाज़रीन खे ॿुधाए रहिया आहियूं त हिन वक़्तु फ़ैसिलो अची रहियो आहे। इलेक्शन कमीशन जो मख़सूसनि बाबति नोटिफिकेशन बि कालदम करार ॾिनो वियो आहे। सुप्रीम कोर्ट जो हुकुम आहे त तहरीक इंसाफ़ सियासी जमायत हुई ऐं आहे सुप्रीम कोर्ट जो अक्सरियती फ़ैसिलो आहे। इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जी ग़लति तशरीह कई। इहो चवणु आहे सुप्रीम कोर्ट हिकु वॾो हीउ बि फ़ैसिलो आहे जेको ॿुधाए रही आहे त इलेक्शन कमीशन ग़लति तशरीह कई आहे सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जी। हीअ अहम ख़बर आहे जेका असां शेयर करे रहिया आहियूं। हिन वक़्तु फ़ैसिलो अची रहियो आहे, अहम ॿुधणी आहे। PTI हिन वक़्तु अॻवान जेके आहिनि उहे बि सुप्रीम कोर्ट जे ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हि ॿोल करे रहिया आहिनि, पर हिते जेको फ़ैसिलो आहे असां फ़ैसिले जे बारे में तव्हांखे आगाह कंदासीं त फ़ैसिलो जेको आहे हिन वक़्तु हली रहियो आहे। फ़ैसिलो 8 जजनि जी अक्सरियत सां ॿुधाए पियो वञे। 13 रुकनी बेंच जेका आहे हिन वक़्तु फ़ैसिलो ॿुधाए रही आहे जंहिंजी सरबराही चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा करे रहियो आहे। फ़ैसिलो अची रहियो आहे। निशान न मिलण कंहिं बि जमायतनि खे चूंड में हिसो वठण खां रोके नथो सघे। इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो आइन जे ख़िलाफ़ आहे। तहरीक इंसाफ़ सियासी जमायत हुई ऐं आहे तहरीक इंसाफ़ क़ौमी असेंबली में मख़सूस सीटुनि जी हक़दार बि आहे। उन सां गॾोगॾु PTI खे 15 ॾींहंनि अंदरि मख़सूस सीटूं ॾियणियूं आहिनि। इहो बि वॾो हुकुम आहे जेको सुप्रीम कोर्ट जो। सां गॾु तहरीक इंसाफ़ क़ौमी असेंबली में मख़सूस सीटूं जेको मिलंदियूं। PTI सियासी पार्टी हुई ऐं हमेशह रहंदी। इहो चवणु आहे सुप्रीम कोर्ट जो। उन सां गॾोगॾु सुप्रीम कोर्ट पेशावर हाई कोर्ट ऐं इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो बि कालदम करार ॾिनो आहे और चयो आहे त इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जी ग़लति तशरीह कई आहे। इन बाबति असां सॼी सूरत ते ॻाल्हाईंदासीं। असां सां गॾु के जॉइन कयो आहे सीनियर रिप्रेजेंटेटिव सीनियर तजज़ुबेकार शकील सुमरो साहब। अस्सलाम वालेकुम शकील सुमरो साहब। वालेकुम सलाम। शकील सुमरो साहब सभ खां पहिरीं अवां जी वॾी महिरबानी जो अवां असांखे टाइम ॾिनो। शकील सुमरो साहब ही वॾो फ़ैसिलो आहे सुप्रीम कोर्ट जो जेको ॿुधाए पियो वञे। हुन में चयो वियो आहे त सुप्रीम कोर्ट पेशावर हाई कोर्ट ऐं इलेक्शन कमीशन जो जेको फ़ैसिलो आहे उनखे कालदम करार ॾिनो थो वञे। इन बाबति सां छा चवंदा? जी कयूं बिल्कुलु इहो अहम फ़ैसिलो हो ऐं हिननि जा पॉलिटिकल सिनेरियो आहे उन ते तमामु घणो इम्पैक्ट पवंदो। सुप्रीम कोर्ट जी 13 रुकनी बेंच जेका सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस फ़ाइज़ ईसा जी सरबराही में जोड़ी वई हुई। हुनजो फ़ैसिलो महफ़ूज़ कयो वियो हो ऐं अॼु उहो फ़ैसिलो जस्टिस मंसूर अली शाह जेको आहे उहो पढ़ी ॿुधायो ऐं उन फ़ैसिले में सुन्नी इत्तेहाद कौंसिल जी जेके मख़सूस निशिस्तुनि बाबति पिटीशन हुई उन में हाई कोर्ट जो फ़ैसिलो कालदम करार ॾिनो वियो आहे ऐं फ़ैसिले में चयो वियो आहे त कंहिं बि पार्टी खे चूंड अमल खां महरूम नथो करे सघिजे। PTI हिकु सियासी जमायत ऐं मख़सूस निशिस्तुनि जे हवाले सां औरतुनि ऐं अक़लियतुनि जी जेका निशिस्तूं आहिनि उन्हनि जी उहा हक़दार आहे। चीफ जस्टिस जी सरबराही में 13 रुकनी लार्जर बेंच जेका आहे उन इहा ॿुधणी कई आहे ऐं उनजो फ़ैसिलो महफ़ूज़ कयो वियो हो। फ़ैसिले वक़्तु अटॉर्नी जनरल मंसूर अवान, इलेक्शन कमीशन जो वकील सिकंदर बशीर, PTI अॻवाननि जी मौजूदगी में सुप्रीम कोर्ट जे कमरे नंबर 1 में इहो फ़ैसिलो ॿुधायो वियो ऐं इन खां पहिरियों सुप्रीम कोर्ट में 2 फुल कोर्ट जेके आहिनि उहे इजलास पिणु थी गुज़रिया। हाणे हीउ जेको फ़ैसिलो आहे उहो फ़ैसिले जो मजमूई तौर ते पॉलिटिकल जेको इम्पैक्ट पवंदो उन पॉलिटिकल इम्पैक्ट में ज़ाहिर त PTI खे जेके मख़सूस रिज़र्व सीटूं आहिनि उहे ॾिनियूं वेंदियूं ऐं उन सां गॾोगॾु जेका मर्कज़ में हुकूमत आहे उन फौरी तौर ते उनमें का तब्दीली न ईंदी पर उन ते शहबाज़ शरीफ़ जी हुकूमत ते जेको आहे नेगेटिव इम्पैक्ट पॉलिटिकल हवाले सां तमामु घणो पवंदो ऐं उन सां गॾोगॾु जेका PTI आहे उन PTI खे सियासी सघ जेका आहे उहा मिली चुकी आहे। असां पहिरियों ॾिठो त PTI जे अंदरि जेको चीफ मिनिस्टर आहे अली अमीन गंडापुर उहो मुसलसल जेको आहे वफ़ाक़ी हुकूमत ते तनक़ीद कंदो रहियो। अपोज़िशन जेका PTI जी हुई उहा स्ट्रांग थी वई हुई ऐं हाणे हिकिड़ो PTI खे पॉलिटिकल पार्टी जेको आहे उहो तस्लीम कयो वियो आहे। इन खां पहिरियों जॾहिं पॉलिटिकल जेका इलेक्शन हुई PTI जे अंदरि इंट्रा पार्टी इलेक्शन उन इंट्रा पार्टी इलेक्शन में न कराइण जे सूरत में उन खां इलेक्शन जे दौरान जेको हुनजो निशान हुयो बैट उहो वापसि वरितो वियो हो। उन खां बाद में आज़ाद जेके उम्मीदवार हुया उहे बेसिकली हुया त PTI जा पर जॾहिं उन्हनि खे निशान न मिलियो त उन्हनि खे मजबूरन इलेक्शन जेका आहे उहा इंडिपेंडेंट कैंडिडेट तौर विढ़णी पई ऐं वॾे आख़िरी में जॾहिं उहे खटिया त उन खां बाद में सवाल आयो त उहो कहिड़ी पार्टी जॉइन कनि। मुख़्तलिफ़ पार्टियूं जेके आहिनि उन्हनि जा ऑप्शन उन्हनि जे
आडियो रखिया विया ऐं लास्ट में उन्हनि सुन्नी इत्तेहाद काउंसिल जेको आहे उनखे जॉइन कयो ऐं सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी कयूं में का बि पार्लिमानी में नुमाइंदगी न हुई ऐं इहो लीगल ग्राउंड ते इहो मौक़िफ़ अख़्तियार कयो वियो ख़ासि तौर ते इलेक्शन कमीशन जे तरफ़ां त सुन्नी इत्तेहाद काउंसिल जेको कानून में आहे निशिस्तुनि जे हवाले सां इलेक्शन कमीशन में त उन में मख़सूस निशिस्तुनि जे हवाले सां हुननि इलेक्शन कमीशन वटि लिस्ट जमा न कराई हुई इन ग्राउंड ते सुप्रीम कोर्ट जे अंदरि जेको आहे कुझु जजनि जो इहो जंहिंमें चीफ जस्टिस साहिब शामिल हुयो उनजो इहो चवणु हो त लीगल ग्राउंड ते अहिड़ो अख़्तियार आहे नथो ॾेई सघिजे छाकाणि त उन्हनि मख़सूस निशिस्तुनि जे हवाले सां लिस्ट जेका फ़हिरिस्त हुई उहा जमा न कराई वई पर सुन्नी इत्तेहाद काउंसिल जो जेको वकील हुयो सिकंदर बशीर उन इहो मौक़िफ़ अख़्तियार कयो त 2018 जी जेके चूंडियूं हुयूं उनमें बाप पार्टी जेका आहे उन सीट कोन खटी पर उनखे 3 मख़सूस निशिस्तूं ॾिनियूं वयूं हुयूं ऐं उन खां बाद में वकील जो इहो बि चवणु हो त जेको मैंडेट आहे PTI जो उहो इलेक्शन कमीशन जेको आहे वन साइडेड फ़ैसिलो करे उहो उनजो मैंडेट जेको आहे उहो ख़तमु करे छॾियो जंहिं न पई हली सघे ऐं हुन पंहिंजे लाइ चयो तूं हुकूमत किराइण ऐं ठाहिण ॼाणनि था त इन हवाले सां हाणे PTI जो अंदरि जेको पॉइंट ओरा सीटूं आहिनि क़ौमी असेंबली जे अंदरि मां सम्झां थो त उनमें लॉबिंग थींदी ऐं मे बी पीपल्स पार्टी जो जेको झुकाव आहे उहो नून लीग बदिरां जेको आहे उहो PTI ॾे थी वञे बहरहाल ॾिसिजे त ईंदड़ वक़्त में उहो सूरत हाल कहिड़े रुख़ सां अॻिते वधे थी। अच्छा शकीर साहब इहो बि फरमाइजो त हिन वक़्तु सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले में इहो बि चयो वियो आहे त तहरीक इंसाफ़ मख़सूस सीटुनि जी हक़दार आहे ऐं सिंध पंजाब KP या ॿियनि सूबनि में ॿियनि तहलकनि में किथे बि जेकी मख़सूस सीटूं आहिनि उहे PTI खे ॾिनियूं वञनि उन हवाले सां सुन्नी इत्तेहाद जूं जेके दरख़्वास्तूं खे ख़बर हूंदी त हुनजी जमा करायूं सुप्रीम कोर्ट में उहे रद्द कयूं वयूं आहिनि त हाणे इन हवाले सां जेके मख़सूस सीटूं मिलनि थियूं त जेकी हुकूमत आहे वफ़ाक़ी हुकूमत उनजो छा रिएक्शन हूंदो उनजो छा एक्शन हुन वटि छा आहे हाणे जेको ऑप्शन फ़िलहाल वक़्तु जीअं मां पहिरें बि चई आयुमि त वफ़ाक़ी हुकूमत वटि एतिरो आहे सीटूं आहिनि जो फौरी तौर ते उनजी हुकूमत खे ख़तरो कोन्हे पर जेकॾहिं इत्तेहादी उन खां अलॻि थी वञनि था नून लीग खां जंहिं इत्तेहादी अलॻि थी वञनि था त उन सूरत में जेका आहे उहा हुकूमत बरक़रार रखणु ॾुखियो थी वेंदो ऐं इन में मुख़्तलिफ़ जेके पार्टियूं आहिनि ख़ासि तौर ते अपोज़िशन जी पार्टी जंहिंमें मौलाना वज़ीर रहमान ANP ऐं महमूद खान अचकज़ई उहे मुसलसल इहो चवंदा रहिया आहिनि त मुल्क में नयूं इलेक्शनूं करायूं वञनि त मां सम्झां थो त हाणे अपोज़िशन जेके पार्टियूं आहिनि ख़ासि तौर ते जेको अपोज़िशन अलायंस आहे जंहिंमें मौलाना फज़लुर रहमान या PTI अञा उहे ॿई जेके उन्हनि में इख़्तिलाफ़ आहिनि उहे निबरजी न सघिया आहिनि अपोज़िशन पार्टियूं जेको आहे उहो कहिड़ो इंस्टांस वठनि थियूं पियूं इहो ईंदड़ कुझु ॾींहंनि जे अंदरि क्लियर थी वेंदो उनमें पीपल्स पार्टी जी जेका पोज़ीशन आहे उहा अहम पोज़ीशन आहे जेकॾहिं पीपल्स पार्टी नून लीग खां अलॻि थिए थी त उन सूरत में हुकूमत बरक़रार रखणु ॾुखियो थी वेंदो ऐं उन में हिन वक़्तु जेका इत्तेहादी ईअं सम्झो त हुकूमत आहे ऐं पीपल्स पार्टी अपोज़िशन जे अंदरि न बल्कि कोलिशन पार्टनर तौरु मौजूदु आहे ऐं मौजूदा हुकूमत ते उहा तनक़ीद बि कंदी रही आहे असां ॾिठो त जेका वफ़ाक़ी बजट आंदो वियो पहिरियों हुन ते रिज़र्वेशन्स कया विया उन बाद में जॾहिं प्राइम मिनिस्टर बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात कई त उन खां बाद में पीपल्स पार्टी जेका आहे वफ़ाक़ी हुकूमत जी जेका आहे उहो बजट जे हवाले सां मंज़ूरी जे हवाले सां हिमायत जो फ़ैसिलो कयो त हाणे क़ौमी असेंबली जे अंदरि जेका सूरत हाल आहे छाकाणि मख़सूस जेके निशिस्तूं आहिनि औरतुनि जूं अक़लियतुनि जूं उहे हाणे इलेक्शन कमीशन इन सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले खां पोइ इलेक्शन कमीशन जेको आहे उहो अलाट कंदी PTI खे त ऐं उन खां बाद में PTI खे इहो स्टेटस ॾिनो वियो आहे त हाणे PTI हिकिड़ी पॉलिटिकल पार्टी आहे हाणे सुन्नी इत्तेहाद काउंसिल जो बि ॾिसिजे त जॾहिं तफ़सीली फ़ैसिलो ईंदो त उनजो बि वजूद न रहंदो ऐं उन खां बाद में क़ौमी असेंबली में ॾिसिजे त उहा PTI जेका आहे उहा ख़ुदि जॾहिं चयो वियो आहे त PTI हिकिड़ी पॉलिटिकल जमायत आहे ॾिसिजे त हाणे इलेक्शन कमीशन जेको आहे सुप्रीम कोर्ट जी फ़ैसिले जी रोशनी में कहिड़ा जेके आहिनि उहे नोटिफिकेशन जारी करे थी पई इहो तफ़सीली फ़ैसिलो ईंदो उन खां पोइ ही मुख़्तसिर फ़ैसिलो आहे तफ़सीली फ़ैसिले में असांखे अञा वधीक जेका आहे
उहा सूरत हाल चिटी थी मिलंदी। ठीकु आहे शकील सूमर साहब असांखे टाइम ॾिनो असां सां गॾु मौजूदु आहे मुंहिंजी वॾी महिरबानी। जी नाज़रीन शकील सूमर साहब सीनियर एंकर पर्सन ऐं तर्जुमेकार असां सां गॾु मौजूदु हुआ। हिन फ़ैसिले ते कुझु ॻाल्हियूं थियूं हुन सां गॾु सुप्रीम कोर्ट जो हिकु फ़ैसिलो जेको आहे साम्हूं आयो आहे। हुन में चयो वियो आहे त इलेक्शन कमीशन फ़ैसिलो आइन जे ख़िलाफ़ आहे ऐं तहरीक इंसाफ़ सियासी जमायत हुई ऐं तहरीक इंसाफ़ क़ौमी असम्बली मख़सूस सीटुनि जी हक़दार आहे।